जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। काशवी भी आप मन के मोर चैनल में स्वागत करथे बेटा। बा न बेटू, कैसे हो आप सब जना? उम्मीद करता आप सब जना अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। वाह रे गाना गवैया। हाय, कुट्टी कटवात हवे ना, तेकर धूल इहाँ तक उड़त आवत हवे। चाय पी बेटा, चाय, जा। गरम हवे अभी। का गाना गाथस बेटू? क्या गाना गाती है काशवी? धूप में ठीक लगथे। आजकल नेट अच्छा से चलतेच नहीं है। बड़ देर के वीडियो अपलोड होए बर डाले हूँ, होतेच नहीं है। पहले इतना देर ले आधा से ज़्यादा हो जाए, तब मैं जे टाइमिंग में ये करथूँ त। वैसे अभी एकदम टाइमिंग नहीं बना कि इतना देर वीडियो ला ये करूँगा, फिर भी जल्दी हो जाए। लेकिन अभी ना कुछ दिन से नेटेच नहीं चलत है अच्छा से, तब प्रॉब्लम होथे, बड़ देर में अपलोड होथे। अब मैं अभी कम से कम एला डाले हूँ, अपलोड होए बर 7 बजे के डाले हूँ, तभी 9 बज गे। और अभी आधा आधा अपलोड नहीं हुआ है, एकदम स्लो है नेटवर्क। और रूम में पहली बात हो जात रहिस ना, कॉल वाला आए तो, और वो भी नहीं होए अब। और जियो हेल्पलाइन वाला में कॉल करे रहेंव ना, तभी कुछ दिन तक रही ये समस्या के है, कुछ दिन। और मैं तो ढंग से नेटेच नहीं चलाऊँ अभी, मतलब नेटवर्क, ये नेटेच नहीं चलत, तेकर सेती भी ना रूम में रहे, पहली बढ़िया चल जात रहिस, अभी ना नेटेच नहीं चलत हवे। त अभी मैं पानी ला रखूँ ना गरम होए बर, मोर पिए वाला ला। अउ क्या बोलती है? तब रोटी बनाओ, सब्जी बन गे हे। आज बना हो लापरी भाजी की सब्जी। अउ अभी गुंडी में गरम होत मोर पानी। ये वाला मैं डबके वाला पानी पीथूँ ना। अउ गैस ला भी भरवा कहीं रात में खत्म हो गे रिहिस त। अउ आज तो काशवी बेटी खिचड़ी नहीं बने जी, काला खाही काजू? क्या खाएगी? क्या खाएगी बेटी? सेरेलैक खाएगी? सेरेलैक ला खाने धरे फिर खाऊँ थोड़ा बहुत। आ जाही ना गैस भरवा के तब चढ़ाऊँ ना बेटा कुकर में ना खिचड़ी काशवी के। तो संगवारी हो, अभी बाहर तरफ निकले हन धूप सेके बर। काजू के पापा घला ओल धर के खड़े काशवी ला। और ठंडी है ना बहुत, बाहर तरफ धूप में रहे तो अच्छा लगथे। और काशवी के दादा हरे गाड़ी ल अंदर करत हवे, कहाँ गे रिहिस ते। और रूही वहाँ देख के झन बैठे। रूही, काशवी ल खेला ना रूही। बैठ गे हस। निन्नी ल नहीं खेलास? निन्नी ला? हैं? हैं? जात हस? का होगे? एदे ल का फूल कथे जी? नहीं जाने। ये देख, अपन रूही दीदी ल देख के कैसे करत हे। काजू, रूही दीदी, रूही दीदी, रूही और जूही जात हे। ए, नाखून डाल दी का रूही ह, मत धनिया हे लग जाथे। रूही खेलावत हे। ले ना रूही, कैसे खेलात रहिस? हैं? ताली बजा के खेलात रहिस का अभी? अरे, हाँ, हाँ, हाँ जी। तो संगवारी हो, अभी शाम के समय हो गे हवे। ओ, मैं सो गे रहेंव, आज बहुत टाइम में उठे हूँ, मतलब 5 बज गे रिहिसे। मैं ना 3, 3:30 के गुड़िया ल सुलात सुलात मैं सो गे रहेंव। तब बर्तन धो, तभी फ्री हो हूँ, तभी 6:30 हो गे। खाना ल बनाहूँ के रहेंव, लेकिन अभी बनात हों चाय। आज बचे हे, सुबह के सब्जी बचे हे, त दाल अउ भात बस बनाहूँ। अभी फिलहाल कुणाल, मतलब मोर जो जेठानी है ना, साक्षी दी, ओ ले गे हमर कुकर ला। ओकर कुकर ह कुछ हो गे हवे, त हमर कुकर में दाल ला बना के लही। तब तक मैं चाय बनात हों। आज जल्दी बना के जल्दी खाहूँ कहिके सोचे रहेंव, लेकिन अभी चाय बनात हों, चाय बिस्किट खाहूँ। त आज ना गुड़िया ह कपड़ा ल गंदा कर दे रहिसे, त ओ वाला गाउन पहने रहेंव ना, तेला धो के सुखाहूँ। अउ ये दे पैरदान मन ला निकाले बर भूल गे हूँ, अभी देखत हव रूम के ला। धूप में डाल दे रहों। याद है, मैं सो गे रहों ना, तेकर सेती सब लेट होथे। त संगवारी हो, मस्त चाय बिस्किट खाए के प्लान बनाए रहों। जाके देखथों त बिस्किट खतम हो गे हवे। टोस्ट ब्रेड बचे, बट नहीं खाओं ब्रेड ला। त मैं देखथों कोई ला दुकान जवैया। त मैं तो बाहर तरफ से देख के आ गेंव, कोई नहीं दिखत हे। देखथों अस्सू, या तो तुस्सू ल बोलहूँ या तो माँ ला बोलहूँ। माँ अभी चाय पियत हे अउ माँ जाथे त जादा के लाथे। मैं फिलहाल 10 रुपया बस पकड़े रहों, 10 के मंगाहूँ कहिके। अउ जानथे रोज खाथे कहिके, त जादा बड़े बहुत सारा लाए रथे। त मैं अभी अस्सू घर गे रहों, त ओह ना पढ़ाई करत हे, त माँ ला भेजहूँ जात हों। त माँ अभी चाय पियत, जा न बिस्किट लाबे, खा लो हाथ हे, ब्रेड हावे। काजू। एला झिकथे, चुचरथे, एला झिक दिस एदे। नाड़ा ला निकाल दिस का। हाँ। आ बेटा। त संगवारी हो, मोर चाय आगे। लाल चाय। अउ बिस्किट अच्छा लगथे। अउ नमकीन बिस्किट भी ला। मोला ना चाय ज़्यादातर अदरक डाल के ठीक लगथे। भले मैं नहीं पीहूँ, फेर अदरक डाल के पीथों ना, उई, गिर गे थोड़ा सा, तब ठीक लगथे। त संगवारी हो, हमन आ गे हन रूम में, गुड़िया रानी सो गे। खाना वाना खा डले हन। चल पहली सुला लेथों ना, फिर बात करथों। त संगवारी हो, अब हमन खाना वाना खा डले हन अउ सोए बर आ गे हों, बस काशवी और मैं। अउ काजू के पापा ह, ओमन ह बाहर तरफ हावे, आगी वागी तापत हे शायद। ओ गुड़िया रानी सो गे तहन मैं रूम में लेके आ गेंव। जल्दी से सो गे आज। थोड़ा नौटंकी करथे ना, थोड़ा मस्ती करथे, मतलब थोड़ा भाई कभी कभी ना एकदम सो के जल्दी उठ जाही अउ बड़ देर कर देथे, थोड़ा मस्ती करथे तब सोथे ना त अच्छा लागथे। अउ जल्दी से सो गे आज। अउ काजू के पापा भी रथे ना, त बातचीत करत रहबे त पता नहीं चले। चल, अब ठंडी के दिन में आग वाग के पास रहना सब ला पसंद हे। त मैं ह तो, मैं उतना आग वाग के उतना वो नहीं रहे, मैं वो रूम मस्त रजाई वजाई ओढ़ के सो जाती, बड़े लगथे मोला तो आग वाग के पास रहे से। अउ आग के पास बैठे त एकदम एक झन भी मजा नहीं आए, एक दो झन रहथे तब मजा आथे। अउ ओमन बैठे हे, मोला उतना इंटरेस्ट नहीं रहता, मैं आ गेंव। वैसे भी काशवी सो गे रिहिस ना, त ओकर साथ रहना जरूरी हे। सो गे, कभी कभी उठ जाथे जल्दी से भी बजे, 9:30 बजे मैं आ गेंव रूम में। त ए हो सकथे त शायद हमेशा नहीं उठे, कभी कभी उठ जाथे फिर। त संगवारी हो, आज ना बहुत टाइम तक सो गे रहेंव, त मोला तो नींद नहीं लागत हे। वो काजू के पापा तो अभी बैठे, तो डिस्टर्ब नहीं करों, अपन मन से ही जितना देर आके रही तब तक आपस मन से बात कर लेथन जी। का त संगवारी हो, आप मन ह ना मोर साथ जुड़े रहो, मोर चैनल ला सब्सक्राइब करो। जे मन नवा आए हो, वीडियो ल देखत हो, आप मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब करो। अभी तक ना मैं वीडियो बनाहूँ ते मैं, मतलब मैं कभी दिखावा विखावा वाला ऐसे नहीं करे हों, लेकिन अभी धीरे धीरे आप मन ला जाने ल मिलही कि आप मन ला बहुत, मतलब मोर पास्ट लाइफ अउ अभी का होवत हे मोर साथ, मतलब अभी का होत हे तेला देखतेच हो। अउ बहुत कुछ जुड़े, मोर से कुछ जुड़े बहुत सारा बात हवे, ओला मैं हा धीरे धीरे बताहूँ। जे दिन मोला समय मिलही, जे दिन मोला मन करही ना, त धीरे धीरे करके भाई, त बतावत जाहूँ। त एकर लिए आप मन ला मोर चैनल ला सब्सक्राइब करके रखे ल पड़ही, तभी तो जानहू का जी। मतलब मोर साथ जुड़े रहू, तभी जान पाहू कि मतलब मैं का बोलत हूँ, धीरे धीरे सब मोर बारे में बताहूँ आप मन ला। अभी तक आप मन जानो कि मोर एदे अतना परिवार हे, अउ मोर बेटी हे एक झन, लेकिन सब बताहूँ मैं धीरे धीरे। बहुत कुछ लाइफ में मोर साथ जो हो हे, ओला आज नहीं बताऊँ। हो सकही ते कल के व्लॉग में बताहूँ, या तो जे दिन मन करे, मोर जे दिन मन करे, मैं बिल्कुल बताहूँ आप मन ला, अउ आप मन भी जानहू। तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर लो, अउ अच्छा लागत हे मोर वीडियो तो लाइक कर दो। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला यहीं पास समाप्त करथन। कैसे लागिस हे कमेंट करके बताओ। चलो मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में।